हमर भाई चंगोरा भाटा के रहने वाला गणेश राम देवांगन जी हमर बीच में है, जो कि आज एकर साथ गाली गलौज करिस, एकर कर वीडियो रिकॉर्डिंग के प्रूफ करिस। और छत्तीसगढ़िया भाई मन ला हमेशा लगातार कमजोर समझा जात हे और वो मन ला बता देता हूँ कि हर कोई कमजोर नहीं रहे। एक सेनानी कहिथे ना, एक बिहारी 100 पे भारी, तो एक छत्तीसगढ़िया 1000 पे भारी होथे। अगर एक छत्तीसगढ़िया ला अगर कुछ बोलथे तो तुरंत के तुरंत कतना सेनानी सकलाथे, ओला दिखात हन संगवारी हो। तो एक बिहारी 100 पे भारी कहिथे, तो एक छत्तीसगढ़िया 1000 पे भारी। तो आज हमर साथ में खड़े हैं गणेश राम देवांगन जी। अरे हाँ, का का होइस हे भाई? ये एक ग्रुप बने हे चंगोरा भाटा में, जनता की आवाज़। मैं कम से कम 3 से 4 महीना, 5 महीने तक से ग्रुप में डालत रहे मैं क्रांति सेना के। और ये नए आदमी जो जुड़े हैं जनता की आवाज़ में, वो अपन आप ला तोपचंद समझत हे, वो परदेसिया एक ही झन हे वो। अब ओला नहीं बोले हम यहाँ, अब ओला मोला बोले कि के गाली गलौज करत हे, पर्सनल मोर फोन में, व्हाट्सएप में गारी गुप्ता जान से मारे के धमकी दे और बार बार फोन लगावत हे। मतलब ये वो सोचत हे कि मैं एला गाली गलौज करहूँ तो डर जाही, ऐसे कहत हे। हाँ। वो नहीं जानत हे कि मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओकर बाप बन के खड़े हन, अभी ओला लात धूसा खाने वाला है। ना, छत्तीसगढ़ क्रांति सेना वाला पता नहीं है, अब पता चलही, अब आही तब पता चलही का हरे छत्तीसगढ़ क्रांति सेना। संगवारी हो, आप मन देखत हव, हमेशा छत्तीसगढ़िया मन ला कमजोर समझत हे। हमर कुछ छत्तीसगढ़िया भाई मन लाल पानी के चक्कर म अपन छत्तीसगढ़ के सम्मान ला खोवत हन। तो ये भाई अपन ग्रुप बने हे, तेमा बोलिस कि छत्तीसगढ़ ला बचाना है और परदेसिया ला भगाना है। संगवारी हो, बहुत अच्छा शब्द बोलिस हो और ये बात ला हर छत्तीसगढ़िया मन ला बोलना चाहिए, ताकि आज देखत हन लगातार छत्तीसगढ़िया मन ला शोषण करत हे, छत्तीसगढ़िया मन ला नीच दिखात हे, छत्तीसगढ़िया मन ला कमजोर समझत हे। तो वही संगवारी हो, आज जितना परदेसिया है, ओमन के लिए क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हमेशा खड़े हे। और अगर वो व्यक्ति हा माँ के दूध पिए हे, तो हमर साथ में है हमर भाई मन कंचन मणि, कंचन, अरे हाँ, हमर साथ में बघवा, बहुत बड़े बघवा खड़े हैं। छत्तीसगढ़ भैया, आपके चैनल सबसे पहली जय छत्तीसगढ़ महतारी। तो ये बताहू, वो हा छोटे छोटे हमर सेनानी मन ला छेड़बो तो कुछ नहीं कर सके कहत हे, तो आप मन ला छेड़ी तो ओला का बोलना चाहत हो आप मन? अरे भैया, ये परदेसिया मन ना कुत्ता होथे कुत्ता, मोबाइल में भूंकना आथे बस, है ना? ठीक बोला था, ठीक बोला। औकात तो है नहीं। सही बात। अउ ओतके कन औकात हे, तो मैं आपके चैनल से बोलत हूँ, कंचन दास मानिकपुरी, जे कर बुलाबे ते कर जाही अकेला। ठीक बोला। छत्तीसगढ़िया क्रांति सेना इतना ताकत दे मोला, महूँ हा डरपोक रहे हूँ, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैं जानत हूँ, मैं जुड़े हूँ, तो का मोला लड़ाए पे सिखाए। अब डरपोक छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं रह गए, अब दबंग बन गए छत्तीसगढ़िया क्रांति सेना। संगवारी हो, ये छत्तीसगढ़ महतारी के ओरिजिनल लाल के गोठ हे और ये भारत माता के ओरिजिनल लाल के गोठ हे। काबर संगवारी हो, ये मन दो नंबर के कमाए खाए ला यहाँ आथे और दो नंबर खा के वो दो नंबर के बात करथे। तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल दबाऊं कहिथे, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पावर ला नहीं जानत हे, तो ओला कुछ दो शब्द। क्रांति सेना के पावर ला जानत नहीं भैया, तभी तो बोलत हे मोबाइल में। मैं तो पहले ही आपको बोले ना। सही बात, सही बात। मोबाइल में ही कुत्ता के काम है, मोबाइल में भूंकना। भूंकना। है ना? ठीक बोला, ठीक बोला। औकात नहीं ओकर सामने में आकर बताबो न जी कि मैं माँ के अपन दूध पिए हूँ कि वो अपन माँ के दूध पिए। दूधी हाथ हो जाए। दूधी हाथ हो जाए, मैदान पूरा तय कर ली। बहुत सुंदर संगवारी हो, आप मन देखत हो हमेशा जो छत्तीसगढ़ के लाल मन ला कमजोर समझत रहिस, अब कमजोर नहीं है। मैं अपन चैनल के माध्यम से बता देना चाहता हूँ कि आप मन सुधर जाओ, नहीं तो सुधारे के लिए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के युवा संगवारी, युवा दबंग नेता सब खड़े हैं। संगवारी हो, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। अभी हमन खड़े हन विजय नगर थाना रायपुर में। जोहार छत्तीसगढ़। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, छत्तीसगढ़ में देखत हन परदेसिया मन के हमेशा दादागिरी बढ़ा जात हे। संगवारी हो, एक गणेश देवांगन भाई है जो चंगोरा भाटा के रहने वाला, वो व्यक्ति ला खुलेआम धमकी देथे मोबाइल से। संगवारी हो, बता देना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमेशा सत्य के लड़ाई लड़त हे। अगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला गाली गलौज करही तो ओला बर्दाश्त करे नहीं जाए। और मैं जितना भी ये परदेसियावाद एकरे नाम से बोले जाथे, जो यहाँ छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़िया मन ला दबाए के कोशिश करत हे, हमेशा आप मन देखत हो। और वही अपन आज जो धमकी दे रहिस हे, तेकर नाम से डीडी नगर थाना में आज एफआईआर दर्ज करवाए के लिए आए रहेन। आज दिनांक हे 12 तारीख, 7वां महीना 2025। संगवारी हो, आज देखत हन, हमन देखत हन अभी महाराष्ट्र में अगर मराठी भाई मन ला गाली देथे या वहाँ मराठी नहीं बोलत हे, तो वहाँ मारपीट होथे। का छत्तीसगढ़ में घलो कुछ नहीं होही? मैं आप मन कर पूछना चाहत हूँ, आप मन के पूरा परिचित बताहू। हाँ। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम मुनेश्वर वर्मा। जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिला संगठन मंत्री। और मैं आज आपके चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ, अगर बाहरी रूपी परदेसिया मन हवय, अगर छत्तीसगढ़िया मन ऊपर छेड़छाड़ करही, अत्याचार करही, जुल्म करही, तो वो दिन दूर नहीं है कि छत्तीसगढ़ ले परदेसिया भगाओ, बहुत जल्दी आगाज हो जाही। तो आप मन ह कमाए खाए ला आए हो तो चुपचाप कमाओ खाओ, छत्तीसगढ़िया मन ला बेइज्जती मत करो। बहुत सुंदर संगवारी हो, आप मन देखत हो, वो बात रखिस हे, हमन महाराष्ट्र में जो होथे वैसे करना नहीं चाहत हन। अगर छत्तीसगढ़िया मन ला अइसने उपद्रव करही तो करना पड़ही, वो मजबूरन हो जाही। तो संगवारी हो, आप मन बोलथो कि परदेसिया कोन हरे? परदेसिया यही मन हरे जो छत्तीसगढ़िया मन ला जबरदस्ती कोचकथे, छेड़थे और छेड़थे। तो आप मन देखत हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह कोई ला कभी डरे नहीं, न काकरो बाप के। वो ह अपन मेहनत के छत्तीसगढ़िया भाई मन खाथे, काकरो बाप के हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह दलाली नहीं करे। संगवारी हो, अपन यही बात ला रखत हन। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ माता दी। एक सेनानी भाई हे, गणेश देवांगन, ओला 10 तारीख के मोबाइल के माध्यम से गाली गलौज हो रहिस, तो वो डाले रहिस कि परदेसिया भगाओ।